लोकगीत गा सकत। हमनी हम इत्तो खतरनाक गा सकत कि ओते से आदमी कोरवा खेंच ले घर में से मार भी। वो कहना फिर हमनी वो इत्ते तक आए जला के तापन लगे। मारे नहीं कहना कैसे हमनी ऐसे गाऊ। हमने कही कि पेटीकोट उतारो। छज्जे पे नहीं डारो। हाँ, अरे यार, हम किराए से मकान लाए, नीचे को कमरा, किराए थी ऊपर को, मुझे सफर खोल के ऊपर टांग दे, मैं छज्जे पे, तो दिन भर बूंदा टुप टुप। हम कहे बिल्कुल ताजमहल के सब बूंदा टपकत ही रहे। हाँ? तो हमने इनसे कही, हमने उतारो जो, हमने कही कि पेटीकोट उतारो, छज्जे पे नहीं डारो, पेटीकोट उतारो, छज्जे पे नहीं डारो। एक लाइन और सुनो, जी आई हम लोग, कन्नी राजा आज जगनी के जियो में छा रहो। हमने अच्छा जा बताओ, जियो में छा रहो, तुमने का खाओ? कन्नी कछु नहीं राजा साहब, सुबेरे लौकी की सब्जी बनाई थी 12 बजे, तो हमने बा खाई। हमने वो शाम के का खाओ? कन्नी कछु नहीं, एक गिलास दही पियो। हमने अच्छा 12 बजे तुमने लौकी की सब्जी खाई और रात में एक गिलास दही पियो। अरे, हमने वही से दिक्कत हो गई, हम जान गए। बोली, काय? हमने कही कि दिन में लौकी, रात के दही। बता, तबीयत खराब नहीं होती हो का? 12 बजे लौकी खाई और रात में का खाओ? दही। अरे दिन में लौकी रात में दही, तो थोड़ी सी तबीयत गड़बड़ भई। दिन में लौकी रात में दही, थोड़ी सी तबीयत गड़बड़ भई। इसे तुम अब पुराना कर लो, जो बिल्कुल दिमाग में रख लो बात कि जब होए लौकी जबई होए दही। हाँ, जब लौकी होए जबई दही होए, तो दोई मिला लो सो बन जे रायतो। हाँ, बन जे के नहीं? और 100 रुपए का पुरस्कार सम्माननीय संजय कुशवाहा, संजीव कुशवाहा सोनी। संजीव कुशवाहा सोनी, अटपटो नाव करो। जा कह रहे, रायते को नाव सुन के एक बात ध्यान आ गई। हमारी पार्टी में जो तीन आदमी खतरनाक हैं, कोमल, परमानंद और ये अशोक। अशोक बेंजो बाए, ये परमानंद तुलसीदास, हमारे कोमल बहुत ही खास। और ये इतने बदमाश हैं तीनों जने, जे लोगन की जेंट्सन की पंगत में नहीं बैठा है। हाँ, हाँ, उसी नाय माठ फिरात रहे, घूमत रहे। और जो लोग अंजन की पंगत बैठे, पहला पहुंच जाए बिल्कुल। बैठ जे उन्हन के संगे खावे, और जेने लगत के कोनो जनी बुला लेवे, इतना परमानंद को एक जनी ने बुला ला घूंघटा में हो, ये सुनो तो, जे खा पचारू के गोड़न पे गए। बा कनी रायतो है। जी कहना रायतो हमारी है, लेकिन इतने जे आदमी तो है। हाँ, बातों पे चाहिए मांग रही खावे रायतो। वो इनके खावे को तरीका पंगत में। जे गिलास धरा धमाया सो कैसो? आड़ो। हाँ। और जे हमारे परमानंद धरा ठाड़ो। और जे हमारे कोमल भैया धरा ऊंधो। ई के अलग-अलग अर्थ हैं। एक जनी बाल्टी में रायतो लेके आई, सबसे पहला कोमल लो। कहने, "का भैया चाने हैं?" जे कने चाने आंसू ठाड़ो नहीं करे होते। हाँ, जब ऊंधो है तो चाने ही नहीं है। फिर बाल्टी लेके आई अशोक लो, तो जेड़ा आया थे आड़ो, हैं? ने कहने, "का चाने हैं?" अब कने देन लगो सो ठाड़ो कर ले, नहीं तो आड़ो सो डरो है। फिर पहुंच गई परमानंद नो, कहा जी तुम्हें दही होए दही, जब होए लौकी जबई होए दही, फिर नहीं तबीयत गड़बड़। पुरस्कार रवि नागर उड़ीना एवं 100 रुपए का पुरस्कार विजय दुबे जी उड़ीना और 50 रुपए का पुरस्कार पिन्नी, मध्य प्रदेश, छतरपुर नौगांव, राजू कुशवाहा की ओर से बहुत बहुत धन्यवाद। कह रही, गजब सीटी मारे सैया पिछवाड़े, गजब सीटी मारे सैया पिछवाड़े, गजब। ए। हाँ। तू लगाई बेल जबन पे। तू लगाई बेल जबन पे, हिलने ला सारा डिस्ट्रिक्ट, लाजवाब लागे मो, ओ लाजवाब लागे मो, कमरिया, कमरिया। कमरिया गोरे कापा मो, लॉलीपॉप लागे मो, कमरिया गोरे कापा मो, लॉलीपॉप लागे मो। ए, तो फिर का बोलता नी?